देख भाई, लोगों की सोच का फर्क देखो। जब अपनी छोरी खातर छोरा देखण जांगे ना, तो के कहेंगे, सरकारी नौकरी लाग रहा है, हम तो जी सरकारी नौकरी आले के ब्यावांगे। अर यो ना लाग रहा तो भाई कोई और बता दियो, कोई सरकारी नौकरी आला छोरा बताइयो, हम तो सरकारी नौकरी आले के ब्यावांगे। अर उड़े कोई दूसरा बंदा न्यू पूछ ले ना, बागजी आपका छोरा नौकरी लाग लिया? बोला, अरे ना, कित लाग गया है, या सरकार इसी आ रही है, नौकरी ना काढती। भाई छोरे ने इतने कोर्स कर लिए, इतनी मेहनत कर रहा है, नौकरी नहीं मिल रही है भाई। भाई थारे छोरा के टाइम पे तो सरकार नौकरी नहीं काढती। भाई आगला का छोरा के ऊपर तो नौकरी आके पड़ेगी। जब सरकार नौकरी नहीं काढती तो छोरे कित तै नौकरी लागेंगे? भाई सोच बदलो, जरूरी है। सरकारी नौकरी इतनी रह नहीं रही और लोग मांगे सरकारी नौकरी। आगला के टाइम पर सरकारी नौकरी चाहिए, जब अपने छोरे की बात आवे तो बोला सरकार नौकरी नहीं काढती। तो भाई ये ऊपर तो ना पड़ते आगला के भी, आगला का सरकार में हाथ सै, आगला के तो नौकरी लागे पावेंगे, बारी थारे छोरयां की भी आवेंगी। ये आधे देश के छोरे कवारे न्यूए हैं कि सबने सरकारी बटेऊ चाहिए।